बुध मंगलमय संत समाज। गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिन, अतुलित बल धामम हेम शलाभ देहम दनुज वंद्य कृशानुम ज्ञानिनाम अग्रगण्यम। आवव, दनुज वंद्य कृशानुम के भाव देखन। गोस्वामी जी कथे कि जेन हा दैत्य रूपी वन के विध्वंस करे बर अग्नि के स्वरूप आय, उही हनुमंत लाल जी महाराज के मैं वंदना करत हूँ। दैत्य रूपी वन अर्थात राक्षस मन ला समाप्त करे के लिए वो अग्नि के स्वरूप हे। जइसे हनुमंत लाल जी महाराज के ये बात, यहाँ ये भाव ह हमन ला माता जानकी के समक्ष जब हनुमंत लाल जी महाराज जाथे ना, तो हनुमंत लाल जी महाराज स्वयं कथे कि माता जानकी के सामने कथे कि निशिचर निकर पतंग सम रघुपति बान कृशान, जननी हृदय धीर धरु जरे निशाचर जान। माता जानकी, निशाचर मन हा अब जले ही समझो कथे। भगवान के बान काकर समान हे कथे, त रघुपति बान कृशान, भगवान के बान ये राक्षस रूपी वन ला भस्म करने वाला के समान ही आय। अउ बान कोन कथे, त अपन आय हनुमंत लाल जी महाराज। जिमि अमोघ रघुपति कर बाना, एही भांति चलेउ हनुमान। हनुमान जी तो अमोघ बाण के भांति ही आय, रघुपति बान कृशान। अब यहाँ हनुमंत लाल जी महाराज ला गोस्वामी जी कथे कि दनुज वन कृशानु, राक्षस रूपी वन ला नाश करने वाला, अग्नि के समान। आज भी यदि देखन, ओम नमः पार्वती पतये, हर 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 महादेव। तो का हे, अइसे होवत रहिथे न, तेकर सेती जय बोलात हूँ। ओती माइक नइ लगे हे, तभो ले आवाज आथे। आवव, दनुज वन के बात, कृशानुम के बात चलत हे। आज भी हनुमंत लाल जी महाराज ह उही काम करथे। नजर डीठ टोटका वाला जानथो नहीं, आजकल चलत रथे, अब तो कमे हो गे हे। लेकिन भूत प्रेत मन बर तको काकरो नाम सबसे अग्रगण्य हेबे ना, ओकर निवारण के लिए तो हनुमंत लाल जी महाराज। हनुमान जब नाम सुनावे, भूत प्रेत निकट नहीं आवे, भूत पिशाच निकट नहीं आवे। तो वहू मन उसने तो रहिस, राक्षस मन तको, भूत प्रेत मन तको दूसरा ल दुखे देख काम करथे, कोनो ल सुख देथे का ओमन? कइसे दीदी? नी देने वाला, दुखे देख काम करही। वइसने राक्षस मन तको दुखे देख काम करे। जेहि जेहि देश धेनु दुज पावहि, नगर गांव पुर आग लगावहि। ओमन वेद के प्रतिकूल, करहि सो वेद, करहि सो सकल वेद प्रतिकूला। अच्छा काम कभू नहीं करिस कथे। अब हनुमंत लाल जी महाराज ह कइसे हे त, साधु संत के तुम रखवारे। भगवान तो साधु संत के रखवार हे। अउ साधु संत ला हलाकान कोन करथे? त राक्षसे मन ह त हलाकान करने वाला हे। तेकर सेती गोस्वामी जी किहिस, वो राक्षस मन के लिए अग्नि के समान आय, राक्षस रूपी वन के लिए। जाते ही अक्षय कुमार को मारी संहारा, लूम लपेटी लंक को उजारा। अक्षय कुमार रावण के बेटा ला ही समाप्त कर देथे जाते ही। अब जब वोला मेघनाथ के द्वारा बांध के ले जाए जाथे लंका के नगर में, राजा रावण के पास जब लाए जाथे, तो वो समय रावण कथे कि एला मौत के घाट उतार देना चाहिए। तो विभीषण कथे कि दूत के मौत नहीं करना चाहिए, ये ठीक बात नहीं है कही। तो बजरंग बली बइठ के सोचत रथे गा कि ये मन हा एकर बहिनी के नाक कान ला नहीं काटे रहिस का सूर्पनखा के, कहीं मोरो नाक कान ला कटवा दिही तइसे लागथे कि। तो वो उही समय माता के वंदना करथे, माई भगवती शारदा कहि के निवेदन करथे माता से, बुद्धि ल पलट दे ददा, अउ राम काज में आहे कोनो हा, अउ अपन नाक कान कटवा लिस त आगे कोन आही राम काज करे बर कहि। रावण किहिस गा, कपि के ममता पुंछ पर, सबहि कहउँ समुझाइ। तेल बोरि पट बाँधि पुनि, पावक देहु लगाइ। तब हनुमंत लाल जी महाराज के मन ह शांत होइस। मैं सोचत रहे हूँ, नाक कान काटतिस त फेर आगे चल के आने वाला पीढ़ी मन कोनो राम काज में नहीं लगतिस कहि। अब आज भी यही बात होथे, राम काज में चलथे ते मन ल भारी दुख मिलथे। यह बजरंग बली पूछी म आग लगा दे कहा। लेकिन एक बात जरूर हे, राम जी के काज करने वाला मन ल कोई दुनिया का आदमी रोक नहीं सके कथे, अउ नहीं करने वाला हे ते मन ल लाख बहाना हे। अभी इहिंचे ये रामायण होवत हे ना, त इहाँ के आयोजक समिति जानही चंदा मांगे बर, ये राम कथा ला के आयोजन करे बर कतका तकलीफ उठाए लागथे ते। अब वइसे इहाँ के जम्मो दीदी महतारी हमर सियान मन तो लागथे कि भरपूर सहयोग करे हे ये भव्य मानस मंच ला सजाए बर, तभे इतना अच्छा तरीका से ये मंच हा सज पाए हे। आप जम्मो के राम काज के प्रति हमर मन के ओर से सादर नमन हे आप जम्मो के श्री चरण में। अइसने सहयोग प्रदान करइया मन के आवश्यकता हे राम काज में आगे आने वाला मन के। पइसा चाहिए, अइसन बात नहीं। मैं सब्बो जगह सेती कहाथों भाई, हमरो मन के गांव में आयोजन होथे ना, त भारी तकलीफ उठाए लागथे। चंदा मांगे ल जाबे ना, त वो नहीं हे गा, खावत हे गा, अइसे अइसे कतको बात सुने ल लागथे। लेकिन करने वाला मन करके रथे राम काज ला। रामचरित्र मानस में कुछ अइसे पात्र हे जिकर पास में कुछ नहीं रहिस कथे। कई झन मन सोचथे हमर पास तो कहीं नहीं हे गा, काला देबो कही, कहीं नहीं हे, समय ला दे दे, समय देने वाला मन के संख्या बहुत कम होथे कथे। एक रहिस महाराज जटायु जी, जेकर पास में कुछ नहीं रहिस, कांटे सी पंख परा खग धरनी, जेन धरती में पड़े हुए रहिस, माता जानकी के अस्मिता के रक्षा के लिए, ये भारत देश के अस्मिता के रक्षा के लिए अपन प्राण के आहुत कर देथे जटायु जी महाराज, रावण के साथ में युद्ध करथे। कथे कि रे रे दुष्ट ठाण कीन्होई, रावण ल पहली बार कोई दुष्ट कहे के हिमाकत करिस त वो गीधराज जटायु जी, जेन अपन परहित में अपन प्राण ला त्याग कर दिस। परहित सरिस धर्म नहीं भाई, धर्म में चलना, राम काज ही तो करना है। जेन कथे कि दरस लागे प्रभु राखेउँ प्राना, चलन चहत अब, चलन चहत अब कृपा निधाना। दरस लागे प्रभु राखेउँ प्राना। भगवान वोला प्राण दान देना चाहथे, आप जी लो, मैं आपके पंख ला ठीक कर देथों कही। वो कथे, नहीं, मैं आपके ही अगोरा में अपन प्राण ला अभी तक रखे रहेंव कही। वो राम काज का करथे, तब माता जानकी के सुधि ला भगवान राम जी ला बताथे कि रावण के द्वारा माता जानकी के हरण होए हे कही। त जेकर पास में कुछ नहीं रहिस ना, वहू भगवान के काज में सहयोग करथे। एक झन कर तो कुछ नहीं, खाली आंखी भर रहिस, जियत बस हे वो, अइसे रहिस स्थिति। जटायु जी के भाई संपाति, जेकर पास में पाखी हे, वो पाखी से सहयोग करे राम काज में, पंख से लड़थे रावण के साथ में। अब जेकर पास में केवल अउ केवल आंखी बस बांचे हे, वहू राम काज में सहयोग करिस कथे। जब वानर दल मन जाथे ना, त वो अपन दिव्य दृष्टि से देखथे, "मैं देखहूँ तुम नाहि, गीधहि दृष्टि अपार।" तुमन नहीं देख सको जी, लेकिन मोर अपार दृष्टि में मैं देखत हूँ। मैं मोर अपार दृष्टि से देखत हूँ कि जानकी जी वहाँ अशोक वाटिका में निवासरत हे। त राम जी के काज करे बर साधन के आवश्यकता नहीं है, मन के आवश्यकता है। जेकर पास में आँखी हे ते आँखी से ही सहयोग करे हे, जेकर पास में पाँखी हे ते पाँखी से सहयोग करे हे, और जेकर पास में सब कुछ हे, यदि मने नहीं हे तो वो कुछ नहीं करने वाला है। आवव, चर्चा चलत रहिस हे दनुज बन कृशानु के रूप में। हनुमंत लाल जी महाराज के पूंछ में जब आगी लगाथे, कइसे वो दाई? मान लो कोई बेंदरा के पूछी में आगी लगा दिही, त बेंदरा का करही? ओकर तो कामे हे दादा, छानी परवा में चढ़ना, रूख रई मन में चढ़ना। अब बंधाए रहिस बजरंग बली ह जे, अब बांधे रहिस हे त न ओकर पूछी म आगी लगाइस कथे। बड़ा मैनेजमेंट के गुरु आय बजरंग बली। कपड़ा तको रावने के, तेल तको रावने के, आगी तको रावने के। अब जलाथे त लंका नगर ल जलाथे, ओकरेच नगरी लंका ह रावने के। अउ रावण भारी डेढ़ हुसियार। वो कहे रहय, "कपि के ममता पूंछ पर सबहि कहूँ समुझाई, तेल बोरि, तेल में बोर देहूँ कहाथे कपड़ा ल।" त वो मन ह सब में बोर डरिस कथे, कहीं नहीं बाँचिस, तेल बाँचिस, न घी बाँचिस, न कपड़ा बाँचिस। अब जलिस त लंका ह ददा, अब धू धू करके जलिस कथे। एकर सेती गोस्वामी जी लिखिस, दनुज बन कृशानु, एकात कन नी जलिस कथे। जलिस त कइसे? हरि प्रेरित तेहि अवसर चले मरुत 49, अट्टहास करि गर्जा कपे बड़ लागी अकास। अब एक निवेदन हे, कौशल्या भंडार में समस्त माता बहन मन ला भोजन प्रसादी हेतु भेजेंगे, अविलंब कहाथे। त जेन जेन मन ल भूख लागत होही, ते मन अपन दुख ल मिटाए बर कौशल्या भंडार में जात जाव। अब सब्बो झन झन उठू, नहीं तेकर तो हमन ल अइसे लागही जानो मानो। अउ आही तहू मन ह गा, हमन तो भले उठ जबो, लेकिन हमन तीर तखार वाला न, वही ते मन दूरिहा वाला मन हे। अभी एक एक करके अइसे निपटे बर जात जाव गा, भूख लागत होही ते मन ल निवेदन हे। आवव एक भजन के पश्चात आगे कथा में यात्रा करन। बोलिए सियावर रामचंद्र की जय। बोल दे राजा रामचंद्र की जय। संगी गा ले न राम कहानी तैं। संगी गा ले न राम कहानी तैं, संगी गा ले न राम कहानी तैं। तर जाही तोरे चोला रे, तर जाही तोरे चोला रे। चार दिन के तोर जवानी, चार दिन के तोर जवानी, काया ह तोर तर जाही ना, काया ह तोर तर जाही ना, काया गा ले न राम कहानी तैं, संगी गा ले न राम कहानी तैं। तर जाही तोरे चोला रे, तर जाही तोरे चोला रे, चार दिन के तोर जवानी, चार दिन के तोर जवानी, काया ह तोर तर जाही ना, काया ह तोर तर जाही ना, काया ह तोर तर जाही ना। चोला तोर छिन मा तरे, मन ओकर आस धरे। भक्ति के गंगा मा बुड़ ले, नहा ले रे मन मोर जोग धरे। भक्ति के गंगा मा बुड़ ले, नहा ले रे मन मोर जोग धरे। होही बिरथा तोर जवानी रे, होही बिरथा तोर जवानी रे। तैं गा ले तुलसी के बैना रे, तैं गा ले तुलसी के बैना रे। चार दिन के तोर जवानी, चार दिन के तोर जवानी, काया ह तोर तर जाही ना, काया ह तोर तर जाही ना, काया ह तोर तर जाही ना। काग भुसुंडी तरे, गरुड़ घलो ह तरे। तुलसी के लिखत गुन ले रमायन रे, अइसे जिया मोर कहे। तुलसी के लिखत गुन ले रमायन रे, अइसे जिया मोर कहे। होही बिरथा तोर जवानी रे, हाँ, होही बिरथा तोर जवानी रे। तर जाही तोरे चोला रे, तर जाही तोरे चोला रे। चार दिन के तोर जवानी, चार दिन के तोर जवानी, काया ह तोर तर जाही ना, काया ह तोर तर जाही ना, काया ह तोर तर जाही ना, चोला ह तोर तर जाही ना, काया ह तोर तर जाही ना, चोला ह तोर तर जाही ना, काया ह तोर तर जाही ना, चोला ह तोर तर जाही ना। बोल दे राजा राम चंद्र शंकर हरि ओम। चर्चा चलत रही। पुंछ में आग लगा दिस। अब लंका ल जले के बारी हे। त उही समय में हरि प्रेरित तही अवसर, चले मरुत 49, अट्टहास करि गरज कपि बढ़ लागि आकाश। हनुमंत लाल जी महाराज ह छोटे रहिस, पुंछ बस ल बढ़ाए रहिस कथे। अब वो निबुक चढ़ेउ कपि कनक अटारी, अटारी में चढ़े के बाद ये अट्टहास करथे, अट्टहास करि गरजा कपि बढ़ि लागि आकाश। अब ओकर स्थिति ल देखन, आप इमेजिन करहू, चित्रित करे के मन में सोच के देखन, कोई नान चिन हे बे, वो बड़े होइस, अतका बड़े होइस कथे कि आकाश में जाके लग गयो। अतना विकराल शरीर, अब वो कहीं हाँसही, त उहाँ के ओकर रहने वाला मन बाँचही गा। अब ओकर पूछी म आगी लगे हे कथे। पूरा लंका धू धू करके जलथे। वइसे आप सुने ला मिलथे कि लंका सोना के रिहिस, अउ सोना में आगी लगाबे त वो चमकथे, कथे जले नहीं, राख नहीं होय। ओमे जब तक सुहागा नहीं मिला दिही तब तक। त सुहागा के समान शनि के दृष्टि तको पड़ गे। अउ हनुमंत लाल जी महाराज के लिए भगवान श्री राघवेंद्र सरकार के द्वारा प्रेरित 49 प्रकार के मरुत चलिस कथे। बरोड़ा देखे हो त नहीं देखे हो? देखे हो? हे? हाँ। ओतका धुर के नहीं सुनाय त अइसे कर दे करो। अब बरोड़ा आथे त तीन चार दिशा के मिलथे एक हवा ह, त वो अइसे घूमत घूमत ऊपर तन उठथे नहीं। त वो समय 49 दिशा ले 49 प्रकार के मरुत चले हे कथे, चले मरुत 49। एक आध दू ठन, तीन चार ठन में त हमर घर के छानी पर वो मन फेंका जथे, उड़ा जथे। अब 49 मरुत चलिस होही त का स्थिति रिहिस होही वो लंका नगर के। एक बार ध्यान दे कोशिश कर, कइसे रिहिस होही स्थिति, बड़ा भयावह कथे। उहाँ जतना भी रिहिस, जरही नगर लोग बिहाला, झपट लपट बहु, झपट लपट बहु कोटि कराला, जरही नगर लोग बेहाला। सब नर नारी मन बेहाल होगे कथे, व्याकुल हो जथे, नगर ला जरत देखथे त ओमन बाँचही का? कवितावली में भारी, भारी सुंदरता के साथ वर्णन करथे गोस्वामी जी। कथे कि कई जेन हा अब लोग लइका वाला रिहिस ना, वहू मन लोग लइका ल छोड़ के अपन प्राण बचाए बर भागथे कथे। अइसन स्थिति रथे। अब वो सब ला देखत रथे, कोन ह? रावण। सब आदमी मन रावण ल बोलथे जाके, कइसे तिही ह त आदेश दिहस पूछी ल जलाए के, अबे पूरा लंका ल जलावत हे, का किया जाए? रावण के तको बस में कुछ नहीं रहा है कथे, वहू कुछ नहीं कर सके। जेकर लिए कहा है कि चलत दसानन डोलत अवनी, धरती डोले कथे चले त। वहू आदमी के बल ह धरे के धरे रहिगे। हनुमंत लाल जी महाराज के रूप ल जब देखे, अब वो आकाश से जा लगथे कथे, वो इतना बड़ शरीर वाला सन कोन लागही दादा? रावण ला का मरना है, बलशाली तो रिहिस भले वो हा, शक्ति तको रिहिस, लेकिन वो समय भगवान के प्रेरणा से हनुमंत लाल जी महाराज वो लंका ला संपूर्ण रूप से ध्वस्त कर देथे। जेकर सेती गोस्वामी जी लिखिन, दनुज वन कृशानु, राक्षस रूपी वन के लिए वो अग्नि के समान है। एक भाव अउ देखे ला मिलथे, जब हनुमंत लाल जी महाराज जाथे ना लंका से वापस, तो वो समय गोस्वामी जी लिखिन कि चलत महाधुनी गरजे सि भारी, गर्भ स्रवहि सुनी, गर्भ स्रवहि सुनी निसिचर नारी, चलत महाधुनी गरजे सि भारी। हनुमंत लाल जी महाराज जब लंका से वापस होत रथे ना, भगवान के पास जात रथे, वो समय महान घनघोर गर्जना करथे कथे हनुमंत लाल जी महाराज ह, जेन ला सुन के जतना भी स्त्री मन ह गर्भ में रथे, सबके गर्भपात हो जथे। निशाचर के वंश मन गर्भ में ही समाप्त हो जथे, जेकर कारण गोस्वामी जी लिखथे, दनुज वन कृशानु। राक्षस रूपी वन के लिए हनुमंत लाल जी महाराज अग्नि के समान आय, वो मन ला समाप्त करे खातिर। अब आवव देखन, अगला भाव गोस्वामी जी लिखथे कि ज्ञानिनाम अग्रगण्यम, जेन ज्ञानी में भी अग्रगण्य हे। अब हनुमंत लाल जी महाराज अइसे ज्ञानी आय, जेन ला ज्ञान के अभिमान नहीं हे। तभे तो दूत बनथे हनुमंत लाल जी महाराज। दूत कोन? जेन में अभिमान ना हो, ओकर नाम से स्पष्ट हे। ओकर का नाम हे एक ठन? हनुमान। जेन ह अपन मान ला ही हनन करके बइठे हे, वो हनुमान आय, जेन में अभिमान के नाम नहीं हे। अउ रावण तको एक तन ज्ञानी हे, एक तन हनुमंत लाल जी महाराज हे। रावण ल केहे जाथे ज्ञानी कहिके, ज्ञानी हे नहीं, भले जानथे सबो चीज ल, लेकिन ओकर पास में अभिमान हे। अउ ज्ञानी कोन? जेकर पास में अभिमान ही नहीं रहा। रावण तो भले उत्तम कुल पुलस्त्य कर नाती, शिव बिरंची, शिव बिरंची पूजे बहु भाती, उत्तम कुल पुलस्त्य कर नाती। उत्तम कुल में जन्म ले रथे, पुलस्त महर्षि के नाती आय। भगवान शिव ब्रह्मा के भक्त भी आय, बहुत प्रकार से पूजा करथे, लेकिन ओकर जीवन चर्या ला यदि देखन तो वेद पढ़े विधि शंभु सभित, पूजावन रावण शोणित आवे। वेद पढ़े विधि शंभु सभित, पूजावन रावण शोणित आवे। भगवान ब्रह्मा हा वेद पढ़े बर आथे कथे ओकर घर में, अउ भगवान भोलेनाथ हा पूजा करवाए बर आथे। त ज्ञानी मन उसने करही का? नहीं, वो तो अभिमानी ही कर सकथे। शंकर भगवान कर एक घांव गीस कथे, अब गुरु बनाए हों, त चलना चाहिए गुरुदेव महाराज करके। तब झुके के बारी आथे ना, पांव परबे त झुकबेच ददा, तभे त पांव परबे, काकरो ले अइसे थोड़े पर डरबे भी कर ले अइसे, अइसे वाला। त रावण गीस त कैलाशे पर्वत ल उठात रहय कथे, मैं झुकेगा नहीं वाला त रथे वो। कैलाश पर्वत ल उठा के प्रणाम करहूं कहिके उठात रहय। तेकर सेती शंकर भगवान कथे, ते झन आ ददा, मैं ही आहूं तोर कर पूजा करवाए बर। रावण बड़ा बलशाली रिहिस कथे गा, जाके डर सुर असुर डेराही। देवता मन तको भयाक्रांत रहय ओकर डर के। वो मन हा तो रावण आवत सुनत सकोहा, देवन तके, देवन तके मेरु गिरि कोहा, रावण आवत सुनत सकोहा। देवता मन तको रावण आवत हे कहिके सुने ना, त सुमेरु पर्वत के खोह मन में छुप जाय कथे, लुका जाय। कंदरा रथे ना, अइसे गुफा असन रहय कथे। काबर? त जाने कि रावण झुकेगा नहीं वाला हरे, अउ झुकही नहीं तब तक हम मिलेगा नहीं वाला। त अइसे तो रहिस हे। त वो ज्ञानी नहीं, वो अभिमानी हे। लेकिन हनुमंत लाल जी महाराज में निराभिमानिता कूट कूट के भरे हे। हनुमान जी ल कोई पूछे, माता जानकी पूछथे, लंक जला के जली भी नहीं हनुमंत विचित्र है पूँछ तुम्हारी। लंक जला के जली भी नहीं हनुमंत विचित्र है पूँछ तुम्हारी। कौन सा जादू भरा इसमें हँसी पूछती है मिथिलेश दुलारी। बोले कपि, बोले कपि हिय राघव आगे हैं, बोले कपि हिय राघव आगे हैं, पीछे है पूँछ रहस्य है भारी। वानर को भला पूछता कौन, श्री राम के पीछे है पूँछ हमारी। वानर को भला पूछता कौन, श्री राम के पीछे है पूँछ हमारी। हनुमान जी कथे कि माता जानकी पूछथे, कोन से जादू भरे तोर पूछी में कि लंका ल जला देस, ओकर बाद भी नहीं जलिस। त हनुमान जी चाहतिस कि अपन गुण ल बता देतिस। अरे मैं अइसे वइसे थोड़ी आंव, ये लंका का पूरा सृष्टि ल जला के रख दूं कहिके, बलशाली तो बहुत रहिस, लेकिन वो ज्ञानी में अग्रगण्य हे कथे। अउ अग्रगण्य हे त अभिमान तो बिल्कुल नहीं रहे ज्ञानी में। ज्ञान मान जह एकउ नाहीं, देखहु ब्रह्म समान जग माहीं। वो सब में ब्रह्म के दर्शन करने वाला ज्ञानी आय। हनुमान जी कथे कि एमे मोर कुछ नहीं हे माता, जो भी हे भगवान जी के हे। बोले कपि हिय राघव आगे, हृदय में भगवान हे। अब पीछे पूँछ रहस्य है भारी, पूछी के रहस्य बड़ा भारी हे। वो पूछी के रहस्य ला आप सबो झन जानथो, पार्वती माता निवास करत रहिस कथे, जेन ह कसम खाए रहिस लंका ल जलाहूं कहिके। लेकिन हनुमंत लाल जी महाराज कभू नहीं किहिस कि एमे मोर महानता, एमे तो प्रभु के ही कृपा हे। हनुमान जी निराभिमानिता हे। हनुमान जी में। आवव देखन ज्ञानीनाम अग्रगण्यम, ज्ञानी में अग्रगण्य हे हनुमंत लाल जी महाराज। काकर साथ में कइसे बात करना हे, वो सब जानथे। विभीषण ल तको भगवान से यदि कोई मिलाय हे ना, तो हनुमंत लाल जी महाराज। सुग्रीव ल मिलाइस तो हनुमंत लाल जी महाराज। भगवान ल देख के संशय होथे कथे व्यक्ति मन ल, रावण ल तको होए, माता सती ल होथे, सुग्रीव ल तको होथे। आवत ते मन ल देख तो जी, बाली द्वारा भेजे गए कोई दूत, बाली ह कोई भेजे होही का मोर सुपारी दे के कही। बजरंग बली ल पूछथे, जा तो ते ओकर पता लगा का कही, विप्र रूप धरि पवन सुत। भगवान हनुमंत लाल जी महाराज ह भगवान के सामने जब आथे, भगवान के पता लगाए बर, ज्ञानी ही भगवान ल जान सकथे गा, दूसरा भक्त जान सकथे। हनुमंत लाल जी महाराज में दोनों गुण। माता सती तको ज्ञानी रहिस हे, लेकिन अभिमान तको भरे रहिस, कुछ न कुछ आंशिक रूप से, जेकर कारण वो भगवान ल पहचान नहीं पाइस। रहिस तो शिव जी के, हनुमंत लाल जी महाराज भी शिव के रुद्रांश आय, वहां तो शिव जी साक्षात उपस्थित रहिस। शिव जी बताथे कि ये मोर प्रभु आय कही। लेकिन माता सती मानना नहीं स्वीकार करिस, वो तो परीक्षा लेना चाहिस। भगवान शिव जी के बात में विश्वास नहीं करिस, तेकर सेती वोकर का हश्र होइस, आप सबो जानथो। लेकिन सुग्रीव ला विश्वास हे हनुमान जी ऊपर। जा ते परीक्षा ले का दादा, देख के पता लगा का, यदि कोई खतरा होही तो उही जगह ल इशारा कर दे। भागव तुरत तजव यह सैला, कथे, तुरंत भाग जहूं कही। लेकिन हनुमान जी पहचान लेथे अउ सुग्रीव के साथ मित्रता कराथे हनुमंत लाल जी महाराज ह। तो ज्ञानी ही विषयी जीव ला भगवान से मिलाए के काम करथे। अइसन ज्ञानी, ज्ञानी कोन? जेन भगवान से मिला दे जीव ला। हमू मन गुरु बनाथन नहीं का, त बने ज्ञानीच मन ला बनाथन, लेकिन अब वो ओर तो नहीं जावन। आवव, हनुमंत लाल जी महाराज भगवान श्री राघवेंद्र सरकार के संदेश लेके जब रावण के दरबार में पहुंचथे, तो रावण के साथ जो संवाद होथे, वहां एक ज्ञानी अउ एक अभिमानी के पता चलथे। आवव, एक भजन के पश्चात आगे कथा में यात्रा करन। बोलिए सियावर रामचंद्र की जय। श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम। श्री राम, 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 श्री राम। बोल दे राजा रामचंद्र की जय। मोर दिल ला कुछु भावे नहीं, ओ तोर बिना कुछु सुहावे नहीं। मोर दिल ला कुछु भावे नहीं, तोर बिना कुछु सुहावे नहीं। मैं का करौं, ओ, मैं का करौं, तोर बिन चैन न आवे। हो रामा, मैं का करौं। भुलाए काबर, तोर बिन चैन नइ आवे रामा। भक्ति भजन मा भुलाए काबर, तोर बिन चैन नइ आवे रामा। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवे हो रामा। मैं का करौं, मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवे हो रामा। मैं का करौं। जय हो। मोह माया मा फंसे हे नैया, तैं हा पार लगाए ना। कइसे मैं तोला भुलावं प्रभु, कन कन मा तैं हा समाए हवा। मोह माया मा फंसे हे नैया, तैं हा पार लगा देना। कइसे मैं तोला भुलावं प्रभु, तोर तन मा तैं हा समाए देहा, कन कन मा तैं हा समाए देहा। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवे हो रामा। मैं का करौं, मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवे हो रामा। मैं का करौं। जय हो। मैं तोर दासी तैं स्वामी प्रभु, सब झन के पालन तैं हारी प्रभु। मैं तोर दासी तैं स्वामी प्रभु, सब झन के पालन हारी प्रभु। मैं तोर आशिक दीवाना प्रभु, सुन ले तैं मोरो गोहारी प्रभु। मैं तोर आशिक दीवाना प्रभु, सुन ले तैं मोरे गोहारी प्रभु। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवे हो रामा। मैं का करौं, मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवे हो रामा। मैं का करौं। कइसे मैं तोला भुलावं प्रभु, कन कन मा तैं हा समाए प्रभु। कइसे मैं तोला भुलावं प्रभु, कन कन मा तैं हा समाए प्रभु। मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवे हो रामा। मैं का करौं, मैं का करौं, मैं का करौं, तोर बिन चैन नइ आवे हो रामा। मैं का करौं, हो रामा, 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 मैं का करौं। बोले राजा रामचंद्र की जय। हनुमंत लाल जी महाराज जब रावण के दरबार में जाथे, जो संवाद होथे रावण अउ हनुमंत लाल जी महाराज के, एक विद्वान अउ एक विद्यावान के बीच के संवाद हे। विद्वान वो जो अपन विद्वता से दूसरा ला कष्ट दे के काम करे, अउ विद्वान वो जो अपन विद्वता से दूसरा ला कष्ट दे के काम करथे, जइसे रावण हे। अब विद्यावान वो अर्थात ज्ञानी वो, जेन हा वो जीव ला कष्ट से छुड़ाए। आवव देखन, हनुमंत लाल जी महाराज कथे कि राम नाम बिनु गिरा न सोहा, देखो बिचारि त्यागि मद मोहा। राम के नाम के बिना ये जिव्हा के जइसे शोभा नहीं हे। मद मोह ला छोड़ के ते विचार करके देख कथे, लेकिन रावण ह कोन आय कथे, त रावण तो मोह के साक्षात प्रतिमूर्ति आय। मोह दशमूल तद्भ्राता अहंकार, पाकार जित काम विश्राम हारी। रावण जेन अभिमान के, मोह के स्वरूप हे, वह बसने वाला कुंभकर्ण अउ मेघनाथ काम अहंकार के स्वरूप हे। अब ये जहां रथे ना, वो देह के नगरी आय, जिहां विदेही के हरण करके रखे हे रावण। हनुमंत लाल जी महाराज समझाथे, मोह मूल बहु सूल प्रद त्यागहु तम अभिमान। ये मोह हा सूल आय कथे। मोह मूल आय, सूल के अर्थात पीड़ा देने वाला। तात तीन अति प्रबल खल काम क्रोध अरु लोभ, ये सब मोह से ही उपजथे कथे। अब मोह हरे का, त जेन ला ये मोह के रोग होथे कथे ना, वोला भगवान तको दिखाई नहीं दे कथे, सामने में रहते हुए भी। रावण के सामने में भगवान रहिस, जानिस का कि ये भगवान आय कि? जान लेना एक बात हे, मान लेना दूसरा बात हे। बोल, 14 झन आदमी 17 घांव समझाइस कथे, लेकिन नहीं समझिस वो। तो ये मोहग्रस्त ही तो आय रावण ह। अउ साधारण सिंपल भाषा में यदि मोह ला देखे जाए, त हमन सबो झन कहात रथन नहीं, ये लइका बर भारी मोह हे गा मोला कहिके, त ओ ह मोह नो आय, नो हरे। मोह कार जे हा, जइसे कि प्लेन, अतका झन रथे नहीं, ओमे लिखाय रथे, यह स्वास्थ्य के लिए हानिकारक है कहिके। ओकर बाद भी आदमी मन ह ओला ग्रहण करथे। अउ उहीच आदमी ना जेन ग्रहण करथे, उहीच दूसरा मन ला कहात रही, लइका मन ला, "हे, पिए नो हरे।" कइसे भइया? जानत तो हस, तहू हव, दूसरा ल समझावत तको हस, लेकिन ते मानत हस का? नहीं मानत हस। त जान के भी अनजान बनना, यही तो मोह आय। रावण जाने गा, ओ त केहे तको रहिस, खर दूषण मोहि सम बलवंता, तिन्हि कुमारहि बिनु भगवंता। खर दूषण तो मोर समान बलशाली हे। अब ओला मारने वाला कोई भगवान ही होही, ओकर सिवाय कोई दूसरा नहीं हो सके। तो जानत तो वहू रहिस, लेकिन मानिस नहीं कथे। अगर वो भगवान होही त तिहि सन जाइ बैरी हठ करिहों, प्रभु सर बान हते भव तरिहों। यदि वो भगवान होही तो ओकर सन हठपूर्वक बैर करके मैं अपन प्राण के त्याग कर दूं कहिके, लेकिन उहां गिस ना, त भगवान अलगे खेल कर दिस कथे। रावण ह घूम गे ओकर मति। ए वनवासी आय, आदमी आय, भगवान भगवान कुछु नहीं हे कहिके। तो जानकारी तो होइस ओला, लेकिन अपन मोह के कारण वो भ्रमित हो जाथे। ये माया ही तो आय। ये माया तेरी बहुत कठिन है राम। ये सब ल घुमाए के ही तो काम करथे। रक्त मांस हड्डी के ढेर पर मढ़ा हुआ है चाँद। देख इसी की सुंदरता हो जाती नींद हराम। ये माया तेरी बहुत कठिन है राम। कोई संत गाए कि रक्त मांस की पेटी, चाम में लपेटी, अउ कोई बना बेटा तो कोई बनी बेटी। यहाँ देखन हनुमंत लाल जी महाराज समझाथे कि ते तोर मोह ल त्याग दे, भगवान के भजन कर कहिके, लेकिन वो मानने वाला हे का रावण ह? नहीं मानने वाला हे। वही हाल हमरो मन के। रावण के आँखी ह मोह के कारण बंद हे, लेकिन हमर मन के आँखी ह, वहूँचो माया हे, इहिंचो माया हे कथे। हमू मन भक्ति भाव करत हन गा, रावण तको करे कथे, लेकिन वो अलग रहिस। वो अपनेच बारे में सोचे, भगवान शिव जी ल प्रसन्न करके अपने बारे में सोचे। वो चाहे कि मैं त्रैलोक के विजयी बनों, मोर अलावा कोई दूसरा मत रहे। हमू मन भजन करके अपने स्वार्थ ला तो सिद्धि करे के काम करत हन। लेकिन सफलता नहीं मिले कथे आजकल आदमी मन ल, भजन करथे तभो। आवव देखन, एक झन नाविक रहिस कथे गा, ओमन चार झन रहिस, त चारों झन अइसे खेयत रहय नौका ला, सांझ के बेरा रहय। अउ नाव में अक्सर रात कन काला धर के जाही गा, लाइट वाइट नहीं रहय कथे वो जमाना में। चारों झन भारी खेइस कथे नौका ला। सुबह हो गे कथे, सुबह कन उतर के देखिस न एक झन ह, त भारी हाँसे कथे उतर के। कट्ठल गे रहय कथे, त दूसरा उतरिस, वहू कट्ठल गे कथे, तीसरा, चारों झन उतरे कट्ठल जथे। त कार हाँसथे ओमन ह? त देखथे त वो बंधाय रहय कथे रस्सी म नाव ह पार में। काहे नाव ल ना कोनो तन मत बोहाय कहिके रस्सी म बांधे रहय कथे गा पहिली के मन। अब नाव चलत होही तेती के मन जादा जानही। त वो रस्सी ल हेरेच नहीं रहय, वो चारों झन खे हे रात भर। अउ सुबह कन उठ के देखथे त उहीच जगह हे, उसने हमरो मन के स्थिति हे। हमू मन भारी भजन भक्ति भाव म लगे रथन, लेकिन ये मोह रूपी रस्सी हेबे न, वो दिखे नहीं, लेकिन भारी प्रबल रथे कथे। उहीच मोह रूपी रस्सी के कारण हमू मन आगे नहीं बढ़ पावन। भगवान के तीर में जाए बर ज्ञानी आय हनुमंत लाल जी महाराज। ओकर गुरु शिव शंकर भगवान ह हनुमंत लाल जी महाराज के रूप में जाके ओला उपदेश देथे, कथे नहीं आदमी मन ह। सब समझाइस, लेकिन ओकर गुरु नहीं समझाइस कहिस। त हनुमान जी चल भाई कहिके गुरु के रूप में समझाथे, त उही ल उल्टा कहि देथे गा। मिला हमहि कपि गुरु बड़ ज्ञानी कहि। ते मोला महान गुरु बन के आस मोला समझाए बर कथे रावण। ये मोह के डोरी ही तो आय, जेन जकड़ के अतका रखथे रावण ला कि भगवान ला वो जान नहीं पाय। अब आज यही स्थिति हे हमर मन के सामने भी। है कण कण में झांकी, है कण कण में झांकी भगवान की हो, किसी सूझ वाली आँख ने पहचान की, हाँ, किसी सूझ वाली आँख ने पहचान की। वइसे तो भगवान हर एक कण में बसे हुए हे, लेकिन वोला पहचानथे कोन ह कथे त जेकर पास में सूझ के आँख रथे, जेकर पास में भक्ति के आँख रथे, उही पहचानथे। ओकरो लिए आँख चाहिए कथे, त वो आँख कइसे होना चाहिए? त वो आँख हा भक्ति के आँख होना चाहिए, विश्वास के आँख होना चाहिए, श्रद्धा के आँख होना चाहिए। वोला देखे बर, देखे बर, देखने को घनश्याम की मूरत, चाहिए सूर की आंधरी आंखें। ज्ञान विराग के आंख से भगवान दिखाई पड़थे, कथे, ज्ञान विराग नयन उर गारी। अउ ज्ञान विराग से रहित हे रावण ह, जेकर कारण रावण ह जान नहीं पावे कि ये भगवान आय। हमरो मन के पास में इही समस्या हे। अब भी मान लो जाए कोई भगवान आगे नहीं, चल शंकरे भगवान आगे, सांप ला लपेटे रही, डमरू धर रही, त्रिशूल धर रही, उहीच रूप में आगे चल एकदम भगवान के रूप में। तभो ले कई झन मन ह पइसा चढ़ाय ल धर ले, कई झन मन बोल खेदार चल ना, इहाँ त नहीं हे जी, नहीं होवत, इहाँ रामायण होथे, वो झांकी वाला उहाँ बगल वाला गांव में होथे, ये झांकी में आए होही कहि के शंकर भगवान बन के। त अइसन अइसन तको हे, जइसन दृष्टि वइसन सृष्टि। प्रहलाद ह त खंभा म तको भगवान ला देख लेथे, चांटी म भगवान ला देख लेथे। विश्वास होना चाहिए, भगवान तो सब जगह हे कथे। एक झन गदहा रहय कथे, एक झन गदहा नहीं दादा, एक झन गदहा पालने वाला आदमी रहय। अब एक आध ठन नहीं, अब्बड़ अकन गदहा पाले कथे हो। त एक दिन एक ठन रस्सी ह गंवा गे कथे गा, एक ठन बर कम पड़िस गदहा बर। तब वो आदमी ह कामे बांधे, अब समस्या हे, त उही समय एक झन संत आय रहय कथे ओकर गांव में। तेकर जगह गिस, कहीं उपाय बता ददा, मोला एक ठन रस्सी नहीं मिलत हे, काबर जी? फांसी रोपे का? नहीं रे ददा, वो गदहा हेबे तेला बांधहूं, नहीं त भाग जही वो गदहा ह कथे। त गदहा बर अउ का रस्सी लागही, वो खुदे गदहा हे। त कइसे करों? त जाके ओला बोल, जाबे ते हा, जानो मानो रस्सी ल बांधत हस, गुरमेटत हस, ओकर टोंटा म तइसने घुमा देबे, अउ बांधे कस एक्टिंग कर देबे कथे। वो आदमी उसनेच करिस। अब रस्सी त नहीं हे, त हाथ में अइसे इशारा करिस, जइसे बांधे वाला, वइसे खूंटी में बांधे वाला। अब सुबह होइस, सब गदहा ल ढील डरिस। अब बांधेच नहीं हे, तेला का ढीलही? ओला भारी खेदे कथे, मारे पीछू तले फड़ाफड़, फड़ाफड़। कोचके उदरे सब करिस, भागबे नहीं, वो टस ले मस नहीं होय कथे गा, वो उहीच जगह में खड़े रहय। अउ बाकी मन तो एती बेती सब भाग के निकल गे, तभो ले वो गदहा जस के तस उहीच कर रिहिस। त संत कर गिस, का मंतर मार दे रहे जी? वो टरबे नहीं करत हे ओकर ले कही। चल बता भइया, नहीं तिही चल, ओला उठाबे ओ जगह ले, वो हटते नहीं हे कही। जा न ओ गदहा हे जी, ते अइसे जइसे बांधे रहेस ना, एक्टिंग करे, उसने वो कर देबे, खोले के एक्टिंग कर दे। वो आदमी जाथे वो गदहा करा, अउ खोले के एक्टिंग भर करथे, वो पल्लक भागथे कथे गदहा, दूसरा गदहा मन के पीछू में। अब वो रस्सी रथे का वो जगह? नहीं रहय, बस एक्टिंग कर रथे रस्सी रहे। वइसनेच स्थिति हमरो मन के, हमरो मन ला कुछ अइसे आदत पड़ गे हे बंधे रहे के, कि हमन हा वो भगवान के अंश आन, जे भगवान परम स्वतंत्र न सिर पर कोई, वो स्वतंत्र भगवान के अंश आन। ईश्वर अंश जीव अविनाश, चेतन अमल, चेतन अमल सहज सुख राशि, ईश्वर अंश जीव अविनाशी। हम वो ईश्वर के अंश आन, जेन अविनाशी हे। आत्मा ह अविनाशी हे, त हरे त नो हरे। जेकर लिए कथे कि नैनं शस्त्राणि छिन्दन्ति नैनं दहति पावकः, न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः। भगवान के अंश ही तो आय आत्मा, जेन हमर मन के शरीर के भीतरौंधी में हे। वो जे दिन निकलथे, वो दिन शरीर ह समाप्त, कोई मतलब के नहीं रहि जाय। अब ये हे कइसे कथे त चेतन अमल सहज सुख राशि, सहज में ही सुख के राशि हे। लेकिन हम सब माया के बंधन में पड़ के असहज हो गे हन। नान नान लइका ल देखे हो त नहीं देखे हो तुमन? जानो मानो मैं शेर पूछ डरे हों तइसे तुमन चुप होगा। देखे हो नहीं दीदी, सबो झन। अतकी झन लइका रथे नहीं, नान चिन ते ह सुते रथे तभो ले मुस्कुरात रथे। हाँसथे त नहीं हाँसे दीदी? हे? त कोई गुदगुदात होही का जाके? नहीं गुदगुदाय, वो सहज में सुख के राशि हे। लेकिन जइसे जइसे ओकर उम्र बढ़त जथे ना, वो असहज होत जथे। आजकल ना आदमी मन कई साल भर ले नहीं हाँसे होही, अइसे अइसे तको आदमी होही इहाँ। कई झन इहिंचेच मिल जही, साल दू साल होगे अइसे, तो खाली हाँसबे नहीं करे वो। कई झन मन हाँसेच बर कपिल शर्मा के शो ल देखथे कथे। त नहीं, हमन कोन आन, त हमन सहज में ही सुख के राशि आन। ये बात के अनुभूति जब हो जाए, तो वही ज्ञानी बन जथे कथे। चेतन अमल सहज सुख राशि। हम सब ईश्वर के अंश आन, अर्थात ओकरे संतान आन। इही बात ला रावण ला हनुमंत लाल जी महाराज बतावत हे, लेकिन सब ओकर सर के ऊपर से जावत हे। काबर कि रावण के मुड़ी ल देखहू ना, 10 ठन हेबे, एक ठन ऊपर में हेबे ते गदहा, एक गदहा मुड़ी लगे रथे नहीं। त वो गदहा हे, तेकर सेती सब्बो ज्ञान ह ओकर स्वाहा हो जथे। अब हम सब के सब भगवान के ही अंश आन। हनुमान जी तो कथे कि मारे मरे जियाए जी, जे भैया ओकर इच्छा के अनुसार से हम सब जियत हन, ओकरे इच्छा के अनुसार से हम सब ला मरे ला पड़ही कही। हम सब ईश्वर के संतान आन, जैसे कि, लेकिन देखन ये संसार में हम सब अपन अपन दई ददा कोन ला मानथन? भगवान ला नहीं, जेन हमन ला जन्म दे वो, हमर माता पिता ला ही माता पिता मानथन, वो तो अलग बात हे, एक बात हे, मानना भी चाहिए। साथ ही हम सबके जो परम पिता हे भगवान श्री राघवेंद्र सरकार, जगत जननी मैया जानकी, हम सब ओकरे ही संतान आन। इहाँ गाय हेबे त नहीं हे, काकरो गाय? मैं देखथों गा इहाँ के आदमी मन, कहीं दूसरा देश ले आए हंव पूछत हे, चुप परत हे सब झन। गाय सबो झन देखे। मान लो का कोनो दीदी घर गाय हे, एदे दीदी घर हे गाय। अब 10-15 लीटर दूध देथे ओकर गाय। त आधा ल ओमन ह बाल्टी म रखथे, आधा ल अइसे दूधही म रखथे, आधा ल बांच गे तेला लोटा वोटा म रख देथे। अब कोई आइस उंकर घर गा दूध लेने वाले, 5 रुपया के दूध देबे दीदी कही। अबे काम धाम करत रहिस त एक झन अउ लइका रहिस ना, तेला किहिस, जा तो लोटा के दूध ल दे देबे, 5 रुपया के ले ला हे तेला कही। त मैं पूछथों आप मन ला, वो दूध ह लोटा के हरे, गाय के हरे? अब ओला मंगाहू त कइसे मंगाहू? वो दूध लोटा म रखाय हे तेला। लोटा के दूध ल लान ले कहू नहीं, त दूध लोटा के हो जथे का? दूध ह त लोटा त नहीं होय दादा, दूध तो गायच के हरे। बाल्टी म रखाय दूध जइसे बाल्टी के नो हे, दूधही म रखाय दूध दूधही के नो हरे, दूध ह त गायच के हरे। वइसने हमन ह तको भगवान के ही अंश आन। माता पिता मन ह एक पात्र आय, जइसे लोटा एक पात्र आय, दूध ल रख दिस त ओकर नाम जइसे जुड़ जथे लोटा के दूध कहिके, वइसने हमर मन के माता पिता भी एक पात्र आय, भगवान के ही अंश आन हमन ह, वो पात्र में रख दिए गिस, तेकर सेती हमर मन के माता पिता के नाम हमर साथ जुड़ जथे। हनुमंत लाल जी भी समझाथे, लेकिन समझ में आय तब तो रावण ला, नहीं समझ पाय, काबर वो अभिमानी हे, वो हनुमंत लाल जी महाराज ज्ञानी हे। तेकर सेती गोस्वामी जी लिखथे, ज्ञानीनामग्रगण्यम्, जेन कई भक्त मन ला भगवान से मिलाय हे, ज्ञानी के काम ही हे भगवान से मिलाना। आवव एक भजन के पश्चात आगे कथा में यात्रा करन। बोलिए सियावर रामचंद्र की। सूरज किराया भंडार डीजे साउंड ग्राम डाभा के सुपुत्र लविश कुमार जयासु साहू के तरफ से 51 रुपए सादर समर्पित होय हे भगवान के श्री चरण में। भगवान आपके जीवन ला सुखमय बनाए। भगवान श्री सीताराम जी महाराज आपके जीवन में अहैतुकी कृपा बनाए रखे। जासु नाम भव भेषज हरण घोर त्रिशूल, सो कृपालु मोहि तो पर सदा रहु अनुकूल, सदा रहु अनुकूल। बोल राजा रामचंद्र की जय। आजा ना संगी तैं राम गुन गा। हाँ, आजा ना संगी तैं राम गुन गा। तोर चोला तर जाही गा भैया, तोर चोला तर जाही गा भैया। मन मा रामे ला रमा, तोर चोला तर जाही गा भैया। मन मा रामे ला रमा, रामे कहानी ला सुनी आबे रे। रामे कहानी ला सुनी आबे रे, एही मा हे मधुर गाथे गा भैया भजन कर ले। नइ मिले तोला खोजे मा चोला तैं गांठ बांध ले, मानुष तन हा ये दे मिले गा भैया भजन कर ले। तोला केहे लबारी नोहे रे। सही ला केहे लबारी नोहे रे। एही मा हे मथुरा काशी गा भैया भजन कर ले। नइ मिले तोला खोजे म चोला तैं गांठ बांध ले। मानुष तन हा ये दे मिले गा भैया भजन कर ले। जय हो। कर्म के लेखा रे मेटे नहीं मेटा। कर्म के लेखा रे मेटे नहीं मेटा। मुंदे रहिबे मन के आँखी गा भैया। मुंदे रहिबे मन के आँखी गा भैया। कभू जिवरा नहीं थिरा। मुंदे रहिबे मन के आँखी गा भैया। कभू जिवरा नहीं थिरा। रामे कहानी ला सुने आबे रे। रामे कहानी ला सुने आबे रे। इही मा हे मथुरा काशी गा भैया भजन कर ले। नहीं मिले तोला खोजे म चोला तैं गांठ बांध ले। मानुष तन हा ये दे मिले गा भैया भजन कर ले। मानुष तन हा ये दे मिले गा भैया भजन कर ले। मानुष तन हा ये दे मिले गा भैया भजन कर ले। हो, हो। मानुष तन हा ये दे मिले गा भैया, तैं भजन कर ले। बोल राजा रामचंद्र की जय। वही में बोलना है। 5 मिनट शेष कहा थे। सब्बो के जीवन के बात आय। रहता था सदा सुखी जो बना, उसे अंत समय दुख पाना पड़ा। पछताया नहीं कहीं भी कभी भी, उसे अंत समय पछताना पड़ा। कोई फूल न बाग में ऐसा खिला, खिल के न जिसे मुरझाना पड़ा। विधि का यह अटल विधान रहा, जिसे आना पड़ा उसे जाना पड़ा। कतको झन रहिस गा, जेन मन चाहे कि राम मंदिर बनेच मत। वो ये भूल गे रहिसे कि मैं आ हों त मोला जाय ल लागही, मोर बाद काय होही कही। वहू मन कोशिश करिस, यहू मन कोशिश करिस। रामलला मंदिर बनाए के पक्ष वाला मन भी, अउ विपक्ष वाला मन ह तको, दूनों कोशिश में धर्म अउ अधर्म के लड़ाई में कोन जीतथे दीदी हो? कोन जीतथे? धर्म। हव। त काकर जीत होइसे? धर्म वाला मन के। रामलला जी 14 साल ले ना वनवास गे रिहिस कथे ने। 14 साल ले राम जी ला वनवास होइस, तापस वेश विशेष उदासी, 14 बरिस राम बनवास। त जब आइस कथे त सब झन हा दीपावली मनाइस कथे। भगवान आए खुशी में घर घर दिया जलाइस, चौक चौराहे में खुशी मनाए, ढोल नगाड़ा दासा सब बजे, फटाका वटाका सब फूटे कथे। त ये साल तो हा 500 साल ले ज्यादा हो गे हे कथे गा भगवान राघवेंद्र सरकार हा। मंदिर के बाहर टेंट में रिहिस, महूं गे रहेंव, एक घांव देखे के सौभाग्य मिलिस। अब भगवान ला घर मिलने वाला हे, भवन मिलने वाला हे। जइसे पीएम आवास आथे नहीं, जिकर मन घर घर नहीं रहय, तिकर मन बर प्रधानमंत्री आवास योजना, ओकरे तहत सब भक्त मन तको भगवान, हमन ला आवास मिले या मत मिले, अइसे करोड़ों व्यक्ति हे जेन मन अपन तन के एक बूंद रहते हुए तक भगवान के लिए अपन प्राण ला न्यौछावर कर दिस। भगवान श्री राघवेंद्र सरकार के वो रामलला के भव्य मंदिर के निर्माण के लिए लाखों कार सेवक अपन जिंदगी कुर्बान कर दिस। उहिचे कना एक झन रिहिस कथे मंत्री, तेन ह गोली चलवाए रिहिस कार सेवक मन ऊपर। वो मन भयभीत नहीं होइस, मरबो त मरबो, का होइस गा। जइसे निषाद राज कहाय नहीं कि भगवान भरत जी जब आथे ना, त निषाद राज कथे, भरत के जब स्थिति ल देखथे, वहां पुरवासी मन आवत हे, सेना सब पूरा दल बल के साथ आवत हे भगवान श्री राघवेंद्र सरकार सन विरोध करे बर, वोकर साथ युद्ध करे बर कही। मोला मरना स्वीकार हे, यदि भरत जी ए पार ले ओ पार जाही त मोर लाश ते होक जाही कही। मैं मर जाहूं त मर जाहूं, लेकिन भगवान तक जाय ल नहीं देंव कही। वइसने जतना भी कार सेवक रिहिस, तन मन धन से सहयोग करके भगवान राघवेंद्र सरकार के मंदिर बनाए के भरसक प्रयास करिस। अउ आज ये 22 जनवरी के वो प्रयास पूर्ण रूप से सफल होने वाला हे, जब भगवान श्री राघवेंद्र सरकार के वहां स्थापित होही मंदिर ह, प्राण प्रतिष्ठा होही वो मंदिर में। तो आप जम्मो से निवेदन हे कि 22 तारीख के दूसरा दिवाली मनाए के तैयारी कर ले रहा। 15 दिन पहिली ले दिवाली मनाथन न, तिसनेच हमर मन के गांव में स्थिति होना चाहिए। अब एक भारी जागरूक गांव लागत मोला, इहां ज्यादा कहे के आवश्यकता नहीं हे। आवा, 5 मिनट में 3-4 मिनट तो निकल गे होही, 1 मिनट बांचिस। अतुलित बलधामम हेम शैलाभदेहम दनुजवन कृशानुम ज्ञानिनाम अग्रगण्यम सकल गुण निधानम वानराणाम अधीशम रघुपति प्रिय भक्तम वात जातम नमामि। ये आठ विशेषण के साथ हनुमंत लाल जी महाराज के वंदना गोस्वामी तुलसीदास जी के द्वारा, जेमे बांच गे सकल गुण निधानम, सकल गुण के निधान हे। वइसे तो कहे जाथे कि जड़ चेतन गुण दोषमय विश्व किन्ह करतार, ये दुनिया जड़ चेतन गुण अउ दोषमय हे, त वे सकल गुण के निधान कइसे होगे हनुमंत लाल जी महाराज? त जेन प्रकृति ला बनाए हे माता जगत जननी मैया जानकी, जेन प्रकृति से ऊपर हे, वो माता जानकी आशीर्वाद देथे हनुमंत लाल जी महाराज ला। अजर अमर गुण निधि सुत होहु, करहु बहुत रघुनायक छोहु। जेकर कारण हनुमंत लाल जी महाराज सकल गुण के निधान हे, वानर में अधीश हे कथे, वानराणाम अधीशम। राखे सकल कपिन के प्राणा। जतना झन खोजे ल जा रथे ना सीता माता के, ओमन ल कहे रथे सुग्रीव, एक महीना के भीतर आ जाहू पता लगा के, नहीं ठीक नहीं होही। सब झन अपन आप ल मरेच समझहू कही। हनुमान जी पता लगा के आथे एक महीना के भीतर, त सबके प्राण के रक्षा करथे। जेन रक्षा करे वही राजा हे। रघुपति प्रिय भक्तम, भगवान के प्रिय भक्त हे। अउ पवन जी के पुत्र आय, पवन पुत्र हनुमंत लाल जी महाराज। आवव, इही भाव के साथ कि हम सबके जीवन में जइसे हनुमंत लाल जी महाराज के पास स्वयं चल के आथे भगवान श्री राघवेंद्र सरकार, वइसने हम सबके जीवन में भी एक भाव रहे, भगवान से निवेदन करन, राही न सही मंजिल की तरफ, राही न सही मंजिल की तरफ, राही की तरफ मंजिल कर दो। जिस दिल में आपकी याद रहे, प्रभु दिल मेरा वह दिल कर दो। राही न सही मंजिल की तरफ, राही की तरफ मंजिल कर दो। मन में भी अनेक विकारों ने डट कर के डेरा डाल रखा, मन में भी अनेक विकारों ने डट कर के डेरा डाल रखा। इस छल मन में यदि नेह है तो जन का मन भी निर्मल कर दो। राही न सही मंजिल की तरफ, राही की तरफ मंजिल कर दो। यही भाव के साथ अब जम्मो से भजन के बाद विदा कि सीधा विदा हे? एक भजन के पश्चात आप जम्मो से सादर विदाई। आप जम्मो की नहीं भाई, जम्मो से सादर विदाई। हमर मन के विदाई। आप मन ल इहिंचे बइठना हे। ओम नमः पार्वती पतये हर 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 महादेव। जमाने में कहाँ टूटी हुई तस्वीर बनती है। तेरे दरबार में बिगड़ी हुई तकदीर बनती है। तारीफ तेरी निकली है दिल से, आए हैं लब पे बन के सवाली। तारीफ तेरी निकली है दिल से, आए हैं लब पे बन के कवाली। शिरडी वाले साईं बाबा, आए हैं तेरे दर पे कवाली। शिरडी वाले साईं बाबा, आए हैं तेरे दर पे सवाली। ओ मेरे साईं देवा, तेरे सब नाम लेवा। ओ मेरे साईं देवा, तेरे सब नाम लेवा। तुझे जग जानते हैं, तुझे सब मानते हैं। अंधेरों का रोशनी, गरीबों का दोस्ती, अंधेरों का रोशनी, गरीबों का दोस्ती। तुझे सबने पुकारा, तूने सबको उबारा, तूने सबको उबारा। जो बिगड़े को बनाए, बुझे दीपक जलाए। जो बिछड़ों को मिलाए, बुझे दीपक जलाए। जो बिछड़ों को मिलाए, बुझे दीपक जलाए। आए हैं तेरे दर पे कवाली। शिरडी वाले साईं बाबा, आए हैं तेरे दर पे कवाली। शिरडी वाले साईं बाबा, आए हैं तेरे दर पे सवाली, दर पे सवाली, आए हैं दर पे सवाली। शिरडी वाले साईं बाबा, आए हैं तेरे दर पे सवाली। शिरडी वाले साईं बाबा, आए हैं तेरे दर पे सवाली। शिरडी वाले साईं बाबा, शिरडी वाले साईं बाबा। बोल दे राजा रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। सभा में तुलसीदास।